कोन हे, पुष्पा अस का वो? कैसे फुसका कथस वो? अरे पागल, मैं तेरा नाम ले रहा हूँ, पुष्पा अस का, क्या होता है? भाई। तो वहाँ फुसका अस का कथे। मैं आते भर कैसे फुसका ला कथे, ए, कथों या। पुष्पा? हाँ। अरे हम तुम्हारे प्यार में क्या क्या ना बना मीना। हाँ यार। अरे हम तुम्हारे प्यार में क्या क्या ना बना मीना। हाँ। अरे कभी बना कुत्ता। हाँ। और कभी बना कमीना। हाँ। लबरा, लबरा, तेरे प्यार में मैं लबरी हो गई। हाँ। लबरा, तेरे प्यार में मैं लबरी हो गई। हाँ। और सारी मंझनिया घाम में हल्का से कबरी हो गई। पुष्पा। हाँ। मैं तोला इतना प्यार करथों रे। जानत हों। मोला जिंदगी में धोखा नहीं देबे ना? नहीं देंव यार। अगर तैं धोखा दे देबे पगली, हाँ। सब तो जहर ला खा के मर जाथे। हाँ वो। मैं आधा किलो जलेबी खा के मर जाहूँ। सब रोगही रोगहा मन प्यार के खातिर अइसने कुआं में कूद देथे। हाँ। मैं निसेनी टेका के उतर जाहूँ। नहीं। मैं तोला भक्कम प्यार करथों रे। जानत हों। आज तक मैं तोरे नाम से कुंवारा बइठे हों माँ कसम। हाँ, जानत हों। अब का कथे जानथस? का कथे? अब तोरे मया मा होगे हंव दीवाना वो। गऊ, ईमान से? माँ कसम। हाँ? अरे तोरे मया मा होगे हंव दीवाना वो, तोरे कारण बइठे हंव कुंवारा वो, तोरे कारण बइठे हंव कुंवारा। तोर मया मा होगे हंव दीवाना वो, तोर मया मा होगे हंव दीवाना वो, तोर कारण बइठे हंव कुंवारा, तोर कारण बइठे हंव कुंवारा, हाय, हाय, तोर कारण बइठे हंव कुंवारा, हो, हो, तोर कारण बइठे हंव कुंवारा। माँ कसम पुष्पा। हाँ। मैं तोला इतना प्यार करथों, इतना प्यार करथों पागल। हाँ, कोतवाल। तैं तो मोर सपना में घलो आ जाथस रे। आई, गऊ। काली माँ कसम तोला सपनाएंव रात के। हाँ। खटिया में सुते सुते का सपनाएंव जानथस? का सपनाए वो? दोनों कोई होंडा में बइठ के। हाँ। वहाँ दुरुग जाथन कहिके। आई। आधा बीच में गेंव वो। हाँ। अचानक मोर नींद ह खुलिस। हाँ, कोतवाल। मैं कहाँ होंडा के हैंडल ला धरे रहेंव? काला धरे रहे वो? मैं खटिया खुरा धरे रहेंव। अइसन में री बने कहिके सुत गेंव। हाँ। एकेच कन नींद ह परिस। हाँ। मोर सपना में आगे। भाई, अउ आगे वो? फेर दोनों कोई गदगद गदगद जात हन कहा। हाँ, हाँ। एकेच कन 1 किलोमीटर होइस पहुंचे रे। हाँ। अचानक मोर होंडा के गेर फंस गे वो। भाई। मैं जान रहेंव साले आगे नहीं जा सकन कहिके। हाँ। अचानक मोर नींद खुलिस को, त वो देखेंव वो। हाँ, हाँ, हाँ। कहाँ होंडा के गेर फंसे रहय। का फंसे रहय कोतवाल? सपना में नेवार मन टूट गे रहय। अइसन में नी बने कहिके तीन ठन जाड़ लागत कहिके चद्दर ओढ़ के सुत। हाँ, जोरे में हो। पहाती पहाती 3 बजे नींद ह परिस। हाँ। एकेच कन नींद ह परिस। हाँ, वो। मोर सपना में आगे। भाई। फेर दोनों कोई गदगद गदगद जात हन कहा। हाँ। 1 किलोमीटर बचे रहय रे दुरुग पहुंचे बर। हाँ। हाईवे रोड में कांड होगे वो। का कांड हे कोतवाल? अचानक मोर पैंट ह कच्चा कच्चा लागिस रे। हाँ। मैं जान रहेंव साले पेट्रोल टंकी फूट गे, टटा टटा चुहत होही। हाँ। अचानक नींद खुलिस त देखेंव वो। काला वो? सपना में पेट्रोल टंकी कहाँ फूटे रहय? त कहाँ फूटे रहय वो? मैं पानी पेशाब कर डरेंव। गोठियाथस तहूँ ह। माँ कसम, आज तक के मैं तोर में का कमी करे हंव बता? काला कमी करे हस? का नहीं देखांव? वो काला नहीं देखा हे? एक से एक देखाथंव। वो अभी वो दे नवा पिक्चर लगे हे, गोइहा पिक्चर। पगली के तरके ओला गोइहा नहीं कहय। हाँ। ओला गुइया कथे रे। भाई, अभी तो पिक्चर देखा ले, कथों ते तो लेगबे नहीं करत। अरे गुइया पिक्चर जबरदस्त पिक्चर चलत हे। भाई, का पिक्चर हो? वो पिक्चर तोला देखाय लेगहूँ। हाँ, नाम बता ना दाई। अरे वो पिक्चर के तो एक नंबर नाम हे। का नाम हे वो? कांख झन पगली चिरक डरबे। भैया, पिक्चर के नाम वइसन नो हे, जा कहानी तो। हाँ। पिक्चर के नाम अइसन हे, हाथ झन पगली फंस जाबे। माँ कसम, मैं तोला भक्कम प्यार करथों रे। जानत हों कोतवाल। ये गुलाबिया मोर फूलबतिया। हाँ। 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 अरे गुलाबिया, हाँ। मोर फूलबतिया, अरे मैं आहूँ आधी रतिया। गऊ। रखे रहिबे कंडिल ला बार के, रखे रहिबे खरपा ला उघार के, रखे रहिबे कंडिल ला बार के, रखे रहिबे खरपा ला उघार के। ये गुलाबिया फूलबतिया, मैं आहूँ आधी रतिया, गुलाबिया फूलबतिया, मैं आहूँ आधी रतिया। रखे रहिबे कंडिल ला बार के, रखे रहिबे खरपा ला उघार के, रखे रहिबे कंडिल ला बार के, रखे रहूं खरपा ला उघार के, रखे रहिबे कंडिल ला बार के, रखे रहिबे खरपा ला उघार के। ए पगली, हाँ, 3 साल होगे हमर मन के प्यार ह गढ़ा गे रे। हाँ, कोतवाल। आज तक के मैं तोला पप्पी नहीं मांगे। हाँ, वो घर में खटिया में कन बैठत देखथे दू झन टूरा लइका मन हा। हाँ, हाँ। तहन मम्मी पापा, मम्मी पापा। अइसन ताय वो। ए, घा पप्पी देना पुष्पा। ले दाई, तहूँ अब्बड़ शौक वाले हा। ले, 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 जल्दी। ले। कस रे, चुप ना, तो शरम लागथे, नहीं लागे? हाँ। तोर भौजी के लुगरा पहिर के आ गे। अरे यार, मैं तोर से मजाक करत रहेंव कोतवाल। ते कति जान के हंस रे? वाह, तोर ले पहिली के खेत में सपट के मैं हा देखत रहेंव। ए टूरा पूरा मजा ले रहे, तइसे लागथे रे। ताजी। छम छम बाजे। भारी चले ये कते देखत हस? यहाँ का लुका के मैं देखत हँव। अरे। वो रोगहा हमर गांव सड़क बना रहा है सुपरवाइजर। त गा। वो दाऊ के टूरी पुचपुचही। हाँ, पुचपुचही। ये रोगहे रोगहा मन का खेते डाहन रोड बनात हे रे। दादी। ते अइसे कर। हाँ। ते जल्दी निकल घर डाहन ले आबे। हाँ, हाँ। मैं दाऊ घर डाहन चलत हँव। ले ठीक हे, मैं दौड़ के आत हँव। राखे रहिबे कंडिल ला बार के। राखे रहिबे घर वाला बुखार के। राखे रहिबे घर वाला बुखार के। नहीं देखत हँव, ज्योति के बाबू ल चल घर जाबो, घर जाबो, अइसे कहत हँव। हेलो। ये अंदर में घुसे बाहर निकल के नामे लेवत हे। अरे ये ज्योति के बाबू। का होगे, का होगे वो? कस ओ तोला पूछत हँव। हाँ। तोला घर जाय बर भात हे कि नहीं भात हे? मोला तो जाय ल भात हे। हाँ? तो बड़े भाई जान दिही तब ना। अरे मोर भाई ला का होगे सियान? कहत रिहिसे, बड़ दिन में आहस जीजा, एक कन माचे हे, ओला मारबे तब जाबे कहत रिहिसे। हाँ, सियान रोज के पियथस तभे तो शौक पूरा नइ होय हे वा। बात अइसन हे भाई, बड़ दिन में आबे त सुख दुख के बात ला गोठियाय लागथे। कस ओ तोला पूछत हँव ना, 15 दिन होगे घर में आय हवस, तभे तो दुख सुख बटई हा बाँचे हे वा। तोर चाल मैं जान रहेंव सियान, फोकट के मिले, मरत ले खाय। जब ले आय हस तभे पियत हस, चल घर जाबो सियान। ले वो चल। चल वो। ओहो! दाऊ जी नमस्कार। ये तो मैं खेत डाहन ले घर डाहन जात रहेंव दाऊ जी। घर डाहन जात रहे? हाँ जी। तब खेत खार के हाल कइसे हे गा? अरे तोर तो खेत खार के धान पान के बाते ल मत पूछ। हमर गांव वाले मन के धान अतकी अतकी पेड़ा हे, तोर यह यह पेड़ा हे। बात अइसन हे कोतवाल। हाँ। समय में बोआई, या, या। समय में खातू, ओ। समय में पानी देबे ना, हाँ। तब जाके धान हरियाथे जी। हाँ। अउ ते कहाँ, हाँ। बो देबे अउ घूमत रहिबे। हाँ भाई, तभे तोर धान इतना जबरदस्त हे, चक दनादन चक। अब वो बेटी ज्योति कइसे हे गा? ए दादा, तोर ज्योति अति सुंदर तो हमर खपरी कोई टूरी मन नहीं गा। सबके टूरी मन ला अइसने देखथों, हाँ। तोर टूरी सुत सुत के देखथों। मोर बेटी जइसे संस्कारी लइका जानत हन का? एक गांव में नहीं होही भाई। नहीं हे, हमर गांव के टूरी मन तोर बेटी सरी कोई नहीं हे। तोर बेटी तो इतना ब्यूटीफुल हे, चक दनादन चक। अब भौजी कहाँ हे? तोर भौजी ल कथस का? हाँ। वो तो हवे जी। अरे पाँव परी, पाँव परी, पाँव परी, दे दे। ये दई, पाँव परत हँव बाबू, पाँव परत हँव। खुशी रह, इही दिन बादर के आत ले 14 झन लइका दे। नहीं लागे बा, 14 झन लइका मैं कइसे करहूँ या? आधा ल ब्याज में बाँटहूँ नहीं। तोला शरम नहीं लागे बाबू, लोग लइका का ब्याज में बाँटे। ए भौजी! ए, का? ओ my God, धोखा खा गेस का भौजी? काला? अरे दुनिया के मन साड़ी को पहनता है, ए? ते तो मच्छरदानी पहन रहे थे। हाँ, ये हे मच्छरदानी बाबू, बड़े सुबह जाबे ले पीछू म तरिया हवे, माछी के खा ले बा। तुमन ह सांझ के हो दई, हम तो बिहने जुवार के हन। हाँ। ये दे हमर साहू भैया का सट्टी होत रहा है, हमर खपरी के भौजी मन खाय ला रहा है, ओकर साड़ी देखन ते बने बने दिखे दई। हाँ। अउ ते तोर दाई घले साड़ी पहन के आत, सबो आल पाल दिखथे हो। नहीं लगे बाबू, ये साड़ी ला नेट साड़ी कथे या। ओ my God, क्या कहता है? नेट साड़ी वा। का करबे, 15 साल होगे कोतवाली ला मोर शादी होय। बिचारी बरात तक के मैं नेट साड़ी, नेट साड़ी। हाँ। रोगहा गिरी नेट ल नी ले हँव। नेट साड़ी रे, ते तो जनम के कोचहा देखे ही जो बिसिया। ए भौजी, का ए? ये हमर खपरी के भौजी मन ए साल तीजा माने ल गे रिहिस, तेला जानथस का? ए दई, सब बहिनी मन संघरा गे रहिन या। मार भौजी मन एक एक बेग अपन अपन दाई घर ले जोर के लाथे दई। हाँ। एको झन मन कोतवाल ला नी देखाय। ए दई, तोला नी देखाय बाबू। ते तोर दाई घर ले मार नसनीस, नसनीस, नसनीस लावत हस। अरे देखाना का काला हतो? ए दई, मोर दाई घर के बात ला जानत हस बाबू। जानत हँव दई, तोर दाई ह बड़े आदमी वो। हाँ, का चीज के कमी हे या? तो मोर दाई घर मार जोरे हे बाबू। अरे देखाना या। मैं तो देखाहूँ बाबू, पर चना घाटा जाहूँ त। का घाटा देखा बे? ये कर देखबे त हमर खपरी के भौजी मन घला देखही बिचारी मन का का नवा जोरे तेला। अब्बड़ चीज यहाँ छाते हे या, त देखबे बाबू। मस्त देखाथस दई। ए दई, बइठ ना बाबू, बइठ ना ताव। ले, तोर बेग के ओकर चैन ल उघार। ए दई, मोर बेग के चैन ल उघारत हँव। अइसे रब ले खोल। बाबू, ये देखो। ओ my God, इसको क्या बोलता है? ए दई, तोर भैया भारे उठा तैया। ये हनी सिंह वाले का है? हाँ। हनी सिंह वाले? तब। मार सोड़ी बदनाम कर दे। तड़ाला, तड़ाला, ता, ता। बाबू, का जोरे? ये दिया, ये दिल मोर बर जोरे हे बाबू। ओ my God. ओ आई सी, आगी लगे जोंक धरे लक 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 करत रे। इसको क्या बोलता है? ए दई, ओला तो घाघरा चोली कथे या लाइचा कथे वो। का कथे? लाइचा कथे, घाघरा चोली कथे। का करबे, महूँ कोतवालिन में देवारी दिन घाघरा चोली लुहूँ कहिके। हाँ। वहाँ दुरुग के अनुष्का कपड़ा दुकान में चल देंव। यही बने करे सिया। घाघरा चोली ले डरे हँव। हाँ। झोला में भर डरे हँव। बने करे। पैसा देख जान दे के। कैसे हो गे? रोगहा 300 रुपया कम पर गे। तहान कैसे करे हो? तहान कोतवालिन बा घाघरा चोली, घाघरा चोली। हाँ। मैं घघरी चोली नइ लेंव। बाबू, ये दे या, ये दे, ज्योति बारे कथे एक से सेक जोरे वो। ये दे तो भैया जोरे हुआ। भैया के घलो। भौजी गतर के। ए, भौजी ले तो। लड़का जात ला करा काला काला धरथस। भौजी गतर के ली तो। तोरे में थरे बाबू। बड़े भौजी, बड़े भौजी, बड़े भौजी। तोर चक्कर में निकाल मारे वो। ये ना बे। बने बने देखा दे के खबर खपरी भौजी बने देखा बिचारी बने। एकर दाई जोरे देखो वो, एकर दाई जोरे देखो वो। हमें का जानो रोगहा, उही ल हलावत हो देखो वो। ते तो जानत हस बाबू, हमार दाई गाँव के रास्ता भी नवा नवा बनात हे रोड हे यार। जानत हो तोर दाई गाँव के रोड ला हिदिक हादक हे। हाँ, बाबू, धक्का बुक्की मारे ऊपर में आ गे यार, धोखा खा गे बाबू, भोरहा हो गे वा। सही बात हे भौजी, लेकिन माई लोगन मन अइसन चीज ला धरथो बने करथो तई। हाँ। मार गुरमेट के तरी म जोरे करो। ए बाबू, जोरे रही यहाँ पर का करबे, भोरहा हो गे, धोखा हो गे। सही बात हे, हाँ। इंसान से ही गलती होता है। हाँ बाबू। एक बार मोरो से गलती होय। कैसे? ते जानत हस, जैसे भोथरी नाच के गेन तेला। हाँ यार। अउ वही दिन के मोर घटना हे। हाँ। मैं नाच के गया हूँ, नहाय ल जाहूँ कहिके डंगनी में मोर चड्डी बनियान टावेल सुखो रहा हे। बने करे क्या? उस निंदा में गया हूँ। हाँ। अउ घर में से हमरे हूँ। आई। हाँ। कैसे चपक? हाँ। मैं चल देंव हमर गाँव तरिया। बने करे क्या? मेड़ में मड़ायो। बने करे। चभांग ले बूड़ा। बूड़ के निकले। हाँ। रोगहा उस निंदा में बदलहूँ कहिके महूँ टावेल ला फरिहा भौजी। बने करेस बाबू। कहाँ टावेल ला लेगे रहूँ महूँ? ए तई, तो तुमन कहाँ लेगे रहे बाबू? कोतवालिन के साया ला। त तुमन कैसे बदले हो बाबू? हम तो कोतवालिन संग संघरा नहाय तो सारा लगे बा। आई ता बाई हा टूरी घटोला में नहाथे। आई? मैं हा टूरा घटोला में। त वो सही कहा साया? एक दिन हमार घर के बाई साया में बदलत देखे रहा। आई? मैं कथों तार दे टावेल ला घर में भुला गेंव गो। हाँ। ऐसे कच्चा थोड़ा तो बस्ती रहा। हाँ, वो। मैं कहेंव मोर कहीं मोय बदलना हे। बदलना हे। गाँव में थोड़े छानी में साया में काला जानी वा। एक दिन के बात हे रोगहा। हाँ। त तुमन टूरी मन साया में बदलथो नहीं यार। हाँ। वइसने महूँ बदल देंव गो। आई कैसे हो? तुमन नहा के निकलथो, सुक्खा साया ल झर्राथो। हाँ, झर्राथन बाबू। वइसने एक घाव महूँ झर्रा। हाँ या। भुलकाथन बाबू, भुलकाथन या। दूसरइया ल भुलका। हाँ या। तीसरइया म तुमन भुलकथो तइसे महूँ भुलका। आई भुलक जथन बाबू। हाँ। ओकर बाद तुमन हलाथो तइसे हलाएंव घला। कैसे? आई। ये तइसे हलाथो तइसे। हाँ। रोगहा ल तुंहरे मन सरी दू तीन घाव महूँ हलाएंव। बने करे। ओ हला के। हाँ। एकर के स्टेशन में एक से एक गोठिया तोला बता दे बाबू, रग रग के गोठिया था, खुंडा मोर साया लुगरा लगा। आई, त हमार घर के ओसने बलदे रहिसे को। ओसने बलदे रहिसे दाई। आई। त जावत हो या? त आवा जात हन बाबू। आ जाना जाना हे ना तोर दिल के लिए, मोला जाना हे, जाना जाना हे ना तोर दिल के लिए, मोला जाना, ये कहूँ ला जाना हे, कहूँ ला जाना, एके ठउर म जाना हे, कहूँ ला जाना हे, कहूँ ला जाना, एके ठउर म जाना हे। तोला जाना हे ना, तोर दिल के तीर, तोला जाना हे। ज्योति, ज्योति, अरे पगली, तू छोड़ के कहाँ चली जाती है ऐसी यार? ज्योति। जीवन? हाँ ज्योति। यहाँ कोना मा खड़े खड़े का सोचत हवा? ज्योति। आ? सोचत हूँ, सोचत हूँ कि हमर चार दिन के मेलजोल मा ये मोर अभागा मन जिंदगी भर के सपना सजो डारे हे। अउ काली दाऊ जी आही अउ ये हमर मया पीरित के बारे में जानही, त ये मोर सपना के का होही? का होही मोर सपना के? जीवन, काली आबे बहादुर, फेर बाबूजी आबे, जाना तो नहीं हे ना? पानी रे पिए, पियत भार ले। वाह! दीवाना हो गे हंव ज्योति। सच में ना जी? हाँ पगली। ज्योति रे, ए रे मोर ज्योति, बन जा मोर दिल रानी, हाँ, बन जा मोर दिल रानी। ज्योति रे, ए रे मोर ज्योति, बन जा मोर दिल रानी, हाँ, बन जा मोर दिल रानी। रानी तोला प्यार दिया, दिल मा बसा लिया, आँखी मा छुपा लिया, आ जा रे। ज्योति रे, ए रे मोर ज्योति, बन जा मोर दिल के रानी, हाँ, बन जा मोर दिल के रानी, हाँ, बन जा मोर दिल के रानी। ज्योति। हाँ जी। आज दाऊ जी मन आने वाला हे ज्योति। हाँ। तैं ओकर बर खाना बना के रखे रह, मैं साइड देख के आवत हंव। अइसे ना? चल ठीक हे जीवन, मैं ओकर मन बर खाना बना के रखहूँ, पर तैं जल्दी आ जाबे ना। ठीक हे ना ज्योति? बाय जीवन। बाय ज्योति। ज्योति के बाबू। का होगे, का होगे वो? ये दे घर में पहुंच गेंव सियान, लेकिन लइका मन के आरो नी लगत हवे। लगथे लइका मन अंदर तरफ होही तइसे लगत हवे। अंगना में खड़े रहा, मैं अंदर जाके आवाज लगा के देखत हंव ज्योति के बाबू। मैं पता लगा के देख। हाँ, ले देखत तो मैं ही हंव। मोर ज्योति बेटी कर फोन लगा रहे हंव, देख ज्योति, हम 10 बजे ले पहुंचत हवन, हमर बर खाना बना के रखे रहे, अइसे करके मोर ज्योति बेटी ला केहे हंव। मोर ज्योति बेटी मोर घर में गरम ताते तात तंदुरिया, जाते भाग, खाए ला बैठुआ। हाँ, तोर बेटी जब ले तोर फोन ला सुने, तब ले तोर बर गरमे गरम रांधे माँ कसम। आलू, बरी, मुनगा। लेकिन तोर टुरी ह घुरघुरी, भात ला चप चप ले गिल्ला कर डरे। दाऊ संझा, अइसे लोंदी बना बना खाहूँ। जा दे बहिनी, अंदर आवाज लगा के देखन दे या। हरे राम, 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 राम। जोहार ले। हेलो, छपरी जबान से झपात हस या? अपने राम राम की तमे जोहार ले। जोहार ले कहे वाला। आई ये ज्योति के बाबू। का होगे, का होगे? फाटे धरती में हमा जातेंव या, अउ बहती गंगा में बोहा जातेंव। ए का भई बुद्धि कस गोठियात हस ओ? हाँ, मैं बइहा गे हंव। तोला काला बतावंव ज्योति के बाबू, ये अंदर में गेंव या, माँ दरवाजा ला खोले वो, शंकर पार्वती साक्षात। तोर दिमाग खराब तो नहीं होथे? हाँ, मोर दिमाग खराब हो गया। यहाँ कलयुग में का शंकर अउ पार्वती जनम ले हो? तैं मोर बात ला काला पतियाबे ज्योति के बाबू, ये अपन नजर में देखबे, अपन आँखी में देखबे ना, त तैं जानबे या। पहली बार हमर गांव के दाई दाऊ घर के चूल्हा फोर के शंकर पार्वती आ गे कहूँ। जेला जेला सुबह जुआर दर्शन करना हे, ते मन एक ठन नरियर, आधा कुटका अगरबत्ती, 1 रुपया पैसा धर के इकर मुहाटी में टेकत जाऊ हो। बच्चे लोग शांत बैठना, पूजा करूंगी, यहाँ इलायची दाना दूंगी। ओके, तैयार है ना, है ना? ऐसे बोल टकाटक वाले बाबा की, बोल करिया कुकुर महाराज की, बोलो हमर गांव के कबरी सेरी। रहा घंटा ल मारन दे, ऐसे चलो आरती किया जाए। ओम जय करिया कोदा, स्वामी जय करिया कोदा, देवता धावी लैताले, देवता धावी लैताले, टांग उठा मोता। ओम जय करिया। ओम कर्पूर गौरम शांताकारम भुजम। ए दाऊ। का होगे रे? मौली धागा मौली। ओम पुंडरीकाक्षम शांताकारम भुजम नमामि संकितम। पूजा पाठ तो ठीक करत हस। हाँ। लेकिन का खुशी में करत हस जी? भौजी मूर्ति मड़ाय के जी। अच्छा, का के जी? शंकर भगवान के जी। हाँ। तोरो मती छरियाथे का? त तैं का पुजारी ल मारबे, भौजी ल पुछस? तैं मोर बात ला काला पतियाबे ज्योति के बाबू, ये अपन नजर में देखबे, अंदर में जाके ना, त तैं जानबे अउ पहचानबे तैं। का बात हे, तेला साफ साफ बता दे मोला। ए दाऊ। का होगे रे? दे 10 रुपया दे तो। तो 10 रुपया कैसे करबे? इंचे गहरा घर जाहूँ। तो गहरा घर जा कैसे करबे? एक कुंडी दूध लाहूँ। तो दूध ला कैसे करबे? तुंहर शंकर के रुकोहूँ। अरे भाई, तो दुनिया शंकर के दूध ला नहीं रुकोय गा, त का पसिया रुकोय गा? का बात हे, तेला साफ साफ बता तुमन ह। पहली झन बुझावो ना। तैं मोर बात ला काला पतियाबे ज्योति के बाबू, ऐसे जाओ, देखो। तहीं मन शंकर अउ पार्वती कथस वो। और बता कि हिम्मत रिसिया, ये भी अपन नजर में देखे, अपन आँखी में देखेस ना, त तैं जाने क्या? हर हर महादेव। ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे, हे भोलेनाथ रे। हे भोलेनाथ, बने करे ददा, मैं तोर पांच ठन सावन सम्मारी हंव। मोर गरीब जान के दू झन टूरा टूरा निकलथे, अच्छा करे ददा। लेकिन टूरा लइका मन रक्षाबंधन के दिन रोथे भोलेनाथ, पापा हमर बर बहिनी, बहिनी, बहिनी। मोला टूरी लइका चाहिए। ते मोला टूरी लइका दे देबे पार्वती मैया। माँ कसम मैं अंडा चघाहूँ। कोन भगवान में अंडा चघाथे रे गधा? त कोन हा नरियर ला चघाही? सब चघाथे। ले हस एको घाव? नहीं मिले। नरियर के दिन के दिन रेट बढ़ाथे काला। अच्छा। कच्चा लेबे त 25। अच्छा। सुक्खा ल मांगबे त 30। अच्छा। अंडा लेबे 6 रुपया। ते काले भगवान मन में अंडा ल चघाए। तोर हिसाब से कुछ भी चघा देबे का? वाह रे सुपरवाइजर वाह। मैं सोचे नहीं रहेंव ते मोर संग अइसन विश्वासघात करबे। आज ते जिही थाली में खाए, उही थाली में छेद कर देस। वाह रे अस्तिन के सांप, निकाल बाहर। अरे! कोलकी कोलकी बइला चरा भारद्वाज। बइला के सींग में माटी हो। माटी हो। अउ मैं दाऊ का जोहारे ल गेंव भइया, बुचवा हाड़ी में बासी रे। तुंहर बर काबर के देवारी हे? देवारी नइ आहे गा। तो का हे रे? भौजी कहे तब आहे रे भाई। का कहे हे? भौजी कहे देवारी के दिन मत आय करो। अच्छा। तुमला सोहई बांधना रथे, त बीच बाच में आय करो। त आज आहो। आज आहन, सोहई ल गाय में बांध डरेन। अच्छा। गोबर के कहाँ चिपकाबो तेला बता। अब माथा में देबे। कते में? वो तरुआ में कथा। त वइसे ला नइ कहा। आवा त देथों भइया गारी अउ कोला गा। जावा त दे। ते ना वो एड़ी के रिस ला तरुआ मत चघा रे। ते हमला का मारथस यार? ते तो लइका मन नइ कहा रोगे रोगे ना। ए सुपरवाइजर! हाँ दाऊ। वाह सुपरवाइजर वाह। मैं सोचे नहीं रहेंव ते मोर संग अइसन विश्वासघात करबे। जे घर में आय रहे, मैं तोला का बोले रहेंव? तोला याद नहीं हे? बेटा जइसे रखे रहेंव तोला, नहीं जानत रहेंव, त जहर उगल देबे। नहीं दाऊ, आज मैं ज्योति ला बहुत समझाएंव कि मैं तोर से प्यार नहीं कर सकों करके, लेकिन ज्योति मानबे नहीं करिस। अरे मोर कारण अपन जान दे बर गे रिहिसे। यही स्थिति, यही परिस्थिति ल देख के, अरे आज मैं ज्योति से प्यार करे हों, मैं कोनो पाप नहीं करे हों। प्यार, प्यार के मतलब जानथस? कइसे होथे प्यार? काला कहिथे प्यार? ए दिया! प्यार करथस ना? कते दिन करबे प्यार? महीना, 2 महीना, साल, 2 साल? अउ कते दिन ले करबे? जे दिन एकर देह के नमक सिरा जाही, जे दिन एकर होंठ के लाली रिझ जाही, तब कइसे करबे तें हा? हेर के नहीं देखबे ला। कुकुर जइसे हड्डी ला चूस के रेंग देबे। अब बोलथस प्यार करथों कहिके, अउ तोर जइसे सुपरवाइजर तो मैं काट दूहूँ। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, ये छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम। बोले। मुरली बजा, मुरली बजा, मुरली बजा, मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुरली बजा, मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। तुंहर बर हमर का हुलिया हे? अरे कोन दाऊ अस का जी? त मैं कोन दिखथों रे? अरे गुलाल नहीं लगाहूँ दाऊ। गुलाल ला, गुलाल ला दी। अरे हाँ हाँ, रे कांदा, तोरो कांदा हा। तें ना बार बार में जले म नमक मत छिड़क रे। अरे जले म नमक नहीं छिड़कों यार, तुंहर साग ह जरत तेला हल्का हल्का खोवत हों। ए ज्योति, वाह बेटी वाह, मैं सोचे नहीं रहेंव मोर बेटी अइसन हरकत करही। तोला पता हे बेटी, जब घर में कोई वारिस नहीं रिहिसे, कोई लइका नहीं रिहिसे, तब हमन का करेन तमाशा, जगह जगह मंदिर मस्जिद में गेन, तब जाके घर में कोई लक्ष्मी पैदा होइस। हर माँ बाप सोचथे कि लइका माँ बाप के नाम रोशन करही, गांव के नाम रोशन करही, समाज के नाम रोशन करही। पर आज तें हम दूनों झन ला ए चार समाज में सर उठाए के काबिल नहीं छोड़ेस। कहीं दिन देखाय बर पैदा करे रहेन, अउ तोर जइसे लइका ला मैं। ना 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 ना, मोर ना ना हो, ना ना ना, ना ना हो, ना ना, मोर ना ना हो, ना ना। ए ना ना हो, ना ना, ना ना हो, ना ना, ना ना हो, ना ना, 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 ना हो, ना ना। बोल घासीदास बाबा। तुंहर बर घासी जानते हे? त अच्छा, अभी बाजत हे बेटा। हमर झंडा चघाए वाल। ऐसे? मैं आज घासी दास जयंती हे, कहा तो कुदाऊ। ते हमला का मारथस यार? अरे मारना हे तोर भाई मार। मारना तोर भाई, मैं का करूं, कुकुर का का? तोर चाल देख के मार। मोर चाल ते का जाथा ते का बरवा? जवान बने मा पावर। वाह, मैं का सट्ठी बाई जाबो, का तू है का जाबो का या? हमरो घर मन जाथे, एक दिन दू दिन में सट्ठी झड़ जाथे। का दू दू महीना तोर दाई घर रुके रहे, त सट्ठी खाए, का वहाँ सोट गुड़ बनात रहे। एक महीना रहा चाहे दू महीना रहा, त तोला का करे बर हे? घर में जवान लड़की लड़का छोड़ के तुमन एक दू दू महीना सट्ठी खा दो बाबूजी। बिचारी बिचारा मन लव मिलनी करी, उड़रिया मेरी थोरे करी। चल, बात के बात कर बाबू ते, हाँ? का गोठियाथा ते, हाँ? लगा दू चार खाता तोला कोई मारे तोर मजा में बता। लगा दू चार। वाह। ए जल्दी करो। कितना समझा मैं, लइका के शादी कर देबो, बर बिहाव ले कर देबो। आज दिखा दिस ना मरंग ला, ए चार समाज में सर उठा के बल छोड़िस। बड़ घमंड से कहत रहेस, मास्टरिन बनाहूं, सिस्टरिन बनाहूं। आज देख, चढ़ा के रखे लइका ला। हाँ, मैं तोर बाई हूँ। त बीच में आबे त मार खाबे। काबर एकर बाई हा, मोरे सरी चड्डा पहनत हे ने। वाह, घुरघुरहा गतर हा, भौजी कर चलत नहीं, आखिर मुंह ले पुदुर, पुदुर। तोर बाई हा यार, मारी तरिम निंगे, कोतवाले ल मारत हे, दान, दान। क्या यार, जवान में से बाहुबली जैसे बॉडी बना है। क्या भौजी को धीरे धीरे मारते हो यार? साले जवान में से भी भौजी मारते हैं, सान, सान, सान। भौजी पीरा के मारे, काय, काय, काय। ये तई, मर गे बहिनी, मर गे या। ओ my God, मार डाला रे। एकर घर में आया तो 25-26 साल हो गए बहिनी, पर कभू जिंदगी में मार नहीं खा रहे, आज पहली बार एक किया। भाई मार खा गए? हाँ बाबू। भाई कैसे लागत हे? तोला काला बता बाबू, मार खवाई के मारे मारवा चक्कर, चक्कर। दे, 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 अरे संभाल, अरे संभाल, अरे संभाल, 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 संभाल। कैसे चक्कर चक्कर लागत हे? हाँ बाबू। अरे तोर चक्कर फक्कर नो हे। त का रे या? तोर आदमी अब्बड़ मारथे को। ये अब्बड़ मारिस हे बाबू। मार खवाई के मारे कमजोरी हो गया। लगत हे ओसने आ। तुमन टूरी जात मन घलो ओसने हो। कैसे? अपन अपन पति मन ला डराथो रोगहा मन ला। कैसे नहीं डराबे बाबू? भगवान कोई मोला टूरी जनम देतिस नहीं। हाँ। मैं मोर पति ल मारतेंव। तोला नहीं लगे बाबू। ए, मैं त हमर पारा के पतली पतली भौजी मन ला, कमजोरी वाले मन ला। आई? फोकट में कमजोरी के दवाई देथों। ये नहीं राखे का बाबू, इन बहुत है नया। फोकट में दवाई खाओ, कमजोरी भगाओ। कैसे? महिला मन के कमजोरी के एक ठन दवाई हे। का दवाई बाबू, बता देना होई ते या देना या। ते ऐसे कर। काला या देना या, जल्दी या। ते हाँ, ए अंडा के ढरका पी। त कैसे लागत हे वो? कैसे लागत हे वो? कैसे लागत हे? चाची सब सही लागे हे जोरा, रही के अभी आवत हे। ए, मार गे बहिनी, मार गे या। ओ, मैं गुड़ खा के मर जावां। अरे, तब रगरगात हे का? ये तई रगरगात हे, मार चहचहात हे या। ओ, चहचहात हे कथा। कई झन भौजी मन हमर पारा के मन बताथे को। काला? रोगहा एक कनी बिसियाथे कई। हाँ बाबू, ओसने लागत हे वो। झंडू बाम ला चुपर। लगा दे दिया। अरे पिरावत हे का? अब जनात हे। जनात हे, ले चलन दे तुंहर धिंचक धिंचक ले। वाह वो टूरी, तोर का तो बाप मोला भका भक मारत हे, ये अंदर में घुस ले हा, ये दिल्ली का तो खटिया रेंगा तो मुर्दा रेंगा तो ना। माँ। मैं तो सपना में नहीं सोचे ज्योति, एक झन बेटी ऐसे करके सीना चौड़ा कर सके। काला पढ़े कॉलेज, दू पैसा के नहीं। जितना मारना है मार माँ, पर मैं जीवन नहीं छोड़ सकूं माँ। ज्योति, जब आसमान के बात का ज्योति, वो दू कौड़ी के जीवन ते छोड़ नहीं सकों कहा था ज्योति। आज ये माल ते भुला गेस, हाँ? मत छोड़बे, मरो जो प्यार करे। हाँ? दू कौड़ी के जीवन ते छोड़ नहीं सकों, ऐसे करके कहा था। आज ये माल ते भुला गे ज्योति। जेन माँ अपन कोख में मैं तो 9 महीना रखे ज्योति। आज पैदा करके आज ये दुनिया दिखाए। आज ये माल ते भुला गे। अब वो दू कौड़ी के जीवन ते छोड़ नहीं सकों कहा था। मोर नजर से जा। छोड़ बे, तुंहर मन म कट्टर बैगा धरबो बैगा। माँ। पेट मुठा भर मांस आ रही। माँ, ते कुछ भी कर ले माँ, चाहे ते मोर जान ले ले माँ, पर मैं जीवन नहीं छोड़ सकूं। ज्योति, जब आज संभाल के बात कर ज्योति, काकर साथ कइसे बात करना हे, काकर साथ कइसे बात नहीं करे, इही संस्कार दे हंव मैं तोला। आज इही देखई अइसे करके पैदा करे हंव ज्योति। तोर जइसन लइका ला तो जिही दिन पैदा करेंव, उही दिन धरती में खन के गड़िया दे। आज ये दिन ला देखे बर नइ पड़िस रे, मोर नजर से हट। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।